सब साथी लोगन के नमस्कार करी थी और जो लोग हमर आवाज़ सुनत हत उनका से आग्रह यही है कि जनगणना कार्य चल रहा है, जेकरा में अपन भाषा एगो कॉलम ओकरा में लिखे के कि तोर भाषा का हवा, तो ओकरा में अपन भाषा मगही लिखावे। काहे कि मगही भाषा जब अष्टम अनुसूची में दर्ज हो जात तो निश्चित तौर पर रोजगार के विस्तार हुआ। ई चलते मगही भाषा जनगणना में जरूर लिखावी और मगही भाषा लिखावे से फायदा ही होगा कि मगही बोले वाला की जनसंख्या कितना है, ये आंकड़ा निकल के आवत। ओकरे आधार पर मगही भाषा के अष्टम अनुसूची में दर्ज करावल जात, यानी सरकारी मान्यता दिल जात। जहाँ तक भाषा के बात है तो बिहार में ओकरा बोली के दर्जा दिल जाए, भोजपुरी, मगही या मैथिली, लेकिन भाषा के दर्जा पा लेलक है, पा रहा है। ई चलते अपने लोग से आग्रह है कि अपने लोग जे माँ के बोली से जन्म से जौन भाषा सीखली है वो भाषा के छोड़ी ना, वो भाषा के आगे बढ़ावी, वो भाषा के आगे विस्तार करी। तो कहे के मतलब ये है कि हमरा आग्रह है कि अपने लोग मगही भाषा के विकास लगी मगही बोली, मगही के अष्टम अनुसूची में दर्ज करावी और अपन क्षेत्रीय प्रतिनिधि जो है उनका से आग्रह करी कि तू एकरा लगी प्रयास कर विधानसभा लोकसभा में भी, ताकि मगही अष्टम अनुसूची में दर्ज कर जाए। तो ये चलते ये आग्रह है सब लोग से कि अपने लोग मगही बोली। काहे कि देखी जैसे ही अष्टम अनुसूची में मगही दर्ज हो जात तो रोजगार के विस्तार हो जात। सब स्कूल में मगही के मास्टर होतन, सब विभाग में मगही के मास्टर होतन, तो तोरे बाल बुतरू ओकरा में नौकरी करता है जो मगही बोलते मगही पढ़ता है। तो ये चलते ओकरा से रोजगार भी मिलते, रोजगार से सीधे जुड़े भाषा है। तो ये चलते मगही के विकास लगी अपने लोग अष्टम अनुसूची में अपन भाषा मगही जरूर लिखावी दर्ज करे लगी।